ज्वजलपा, जि शम्भु राणापाल। कोभिड खोपया ज्याझ्वः चले जूसांनिसें जिमिसं मदिक्क कोभिड खोपया ज्या यानाच्वनागु दु। खोप गुबलय् वइ धयागु सकसितं च्यूताः जुयाच्वंगु खः। व वये धुंकाः सकलें उत्साहजनक दु। गुम्हेस्या खोप काये धुंकूगु दु। उपिंपाखें छुं गुनासो वइ ला धकाः जिमित मनय् भय व त्रास ब्वलनाच्वंगु खः, तर छुं गुनासो मवल। गुलिसिनं लगय् याये धुंकूगु दु। उमित न्यनेकने नं यानाच्वनागु दु। व न्यनेकने यानाबलय् अज्याःगु छुं समस्या वःगु खने मदु। गुकिं जिपिं तसकं लय्ताया। त्यसमा हामी धेरै खुसी छौँ। स्वास्थ्य लागाय् ज्या याइपिन्त विशेष कथंया प्राथमिकता तयाः सरकारं गुगु कथंया अवसर बिल, व तसकं हे बांलाःगु अवसर खः। अवसर दियो, त्यो अवसर एकदमै राम्रो अवसर हो। फुक्क स्वास्थ्यकर्मीतय्सं खोप कयादिसँ जक आग्रह यानाच्वना। जिं खोप केन्द्रय् ज्या यानागु 10-15 दँ दये धुंकल। उकिं नं फुक्क स्वास्थ्य क्षेत्रय् ज्या याइपिन्त स्वास्थ्य कार्यकर्तानिसें कयाः प्यारामेडिक्सत सकसितं खोप कायेत आग्रह याये। यो खोप लिनको लागि आग्रह गर्दछु।